अरे बाबू, तोरा कहा यो ने कि जाके भौजैया के ले आओ रे। इतना काम हौ कि हमरा एकदम दिमाग पर टेंशन होइल हौ। सब खेत में धान जेने के तेने रन के बन होवत हौ बताओ। और ओकरा कुछ नहीं बुझाइत है हरामजादी के। गेले से हुमाई लगैत है कि मिलैत है ये बना के तो चाहत है, ओकरा का टेंशन है बताओ तो भला। आज गेले है छठ, आज हलै छठ में गेले से अभी तक हम कहीं का करत है। फिकिर रहते तो दनकल चलते दूसर औरत कहीं का ओकरा भैया भौजैया और मैया से सुंघा दिल थी कि साटल है से साटल है लगे थे कि। आए भैया, त सुंघावे वाला मशीन रख लिया थी। ऐसा ने जइयो त हमरो सुंघा देथू। दूर है सरवा, तहिने तूहू बुरबा के। हाँ, कैसे सुंघा देता थी? माने एगो होवा है रे कि अभी रहने बेटी, जरा 2-4 दिन रहने, ऐसे कर करके रोकले होता थी। नहीं रे, माई बाप के जब माया होवा है ने, सोचा थी कि कितना दिन पर अब अबे कि नहीं अबे, वही में विलम्ब हो जाती। त आए भैया, त हमरो तो माया लगता हो। सालिया के देख के हमरो कनी बिलोर छूटे लगाओ। ए बाबू, भाषण मत मार, जल्दी तू जो ओकरा लेके आओ, समझ गए ना? हम जाए थी अब खेत देने उधर। ठीक है, जा हियो भैया। आय चाचा, कहाँ गई थी सांझ के चले के? कहाँ सांझ के चले के रे? आय, तोरा पता ना है? नहीं रे बाबू, हमरा तो कुछ पता ना है। का बात है रे? कलिंदर घर के न्योता का। कलिंदर घर के कौची के नौता है रे? तोरा पता ना है का? कलिंदरा दूसरा शादी करे थको से। धर सर, कौची से धर धर लियन बोला ही रे। मने शादी करते आप बुढ़ारिया में शादी करता है। मेहरारू तो अच्छा खासा है ये है रे ओकर रे, तो फिर दूगो शादी करे का जरूरी है रे? साचे कही तू चाचा, सब घर गौवा में नौता दिल के है, तेरा घर नहीं दिल को है। लगा लड़ाई तोरा घर चला होता था। नहीं बाबू, लड़ाई उड़ाई काले चलते हो, ऐसा कोई बात ना है, समझ ली ने? कहीं नहीं भूला के लिए हो तो, लेकिन कोई बात ना है। ऐसा नौता नहीं भी दिल के है ने तैयो जैबे हो और कम से कम 20-30 को पूरी खा के अबे हो। ए चाचा, बिना न्योता दिले ना जल कर ना तो जाना ही। एक बार का होलो हाल से हम गेलियो हाल एगो घर खाई से सब कुछ मिल गेलो हाल, खाली एगो रसगुल्ला के बाकी हला। और अलो ने से बोले था ने कि हम तोरा चिन्हत ना हिया, से तोरा न्योता देलियो हे से तू खाई चलैलही। से हमरा इतना बेइज्जती लागलै न हो कि लागलो कि कने डूब के मर जिया। बुढ़बाक तहिने काहे केने मार जेते हलिया। वहाँ हाले ना आए रहा है ना ड्रामा जकरा में पानी रखल रहा है, ओकरे में डूब के मर जेते हल। ऐसे तू का बोला ही चचवा, तूहू तो जाती बिना न्योते में, ऐसन में तोरा उठा दे तू। हाँ, मजाल है मनो कैलेंडर से आज हमरा से आज से जान पहचान है बतियाई थी तू। तोरा उठा देता, लेकिन हमरा कहनो नहीं उठैता, बता दै छी तोरा। और ऐसू भी अभी सांझ के ने खैला है जैला जैबी सांझ के चलिए और जैबे जरूर बाबून। कितना बड़ा खुशी की दू दू गो शादी, बाप रे बाप, भागे वाला के दू गो शादी हुआ है और जैबे जरूर। ई का कोई कोई दू दू गो शादी करे थे, तू सर रणुए मारे था। साला हमरो लालसा लागल हल कि कहनो पूरी उड़ी खियावत सारी, तू कहना करवही रे रणुए रवही का रे सुबोधनियन रे। हमरा और सुबोध के तू का जोड़ी लगावे थी हो? सुबोध कहाँ, हम कहाँ? सुबोध के तो मानवा करते है शादिया करे के, लेकिन सुबोध के दहिया देख के रिजेक्ट कर देती थी। अरे बाबू, ऐसन बात ना आई हो, होतै शादिया जरूरे होता है, समझली ने? होतै कहीं लड़की ओकरा ला रखाइल, एकदम एकदम स्पेशल रखाइल होता है। ओहो लड़की इंतजार करत होता है कि कहीं ना हमर भाग जागा है कि सुबोध से शादी लागा है। ठीक है बाबू, बड़ी बकवास हो लगा, अब जाही जरा खेत देने हम। मार साला, फोनवा लगाबी ठीक से नहीं लगै थे, का हो गेलै है फोनवा में? साला कल परसुन बढ़िया बात होलै, आज फोनवा में का हो गेलै, हमरा समझे में ना आबैत है। कोई लड़कवान हुए ने ना हठी कि खानी से देखवा लियाई। हाँ, एगो लड़का तो नजर पड़ले है, लगाई टुनटुनवा छौरा आवाइत है। ओकरे कहाई कि जरा देखी तो बाबू, का हो गेलै फोनवा में हो? हे रे बाबू, टुनटुनवा, टुनटुनवा ही रे, जरा ये जाओ बाबू। कौची कहीं ददवा? अरे जरा देख ने बाबू, फोनवा में का हो गेलै? कल परसों ठीक लगाई थलाई, आज देखने लगते ना है जरूर। कहीं ददवा रिचार्ज ना होता, इस वजह से ना लगे था। नहीं बाबू, कल परसों बात होले, सब ठीक है हो। कोई गारंटी ना हो ददवा, कहीं रिचार्जवा के डेटवा खत्म हो गलो होत, इस वजह से ऐसे बोले था। अच्छा ठीक है, मोबाइलवा दे दादा, देख लियो हम। हले ने बाबू, देखी ने हो, देखी तो जरा का होले है, परेशान कर ले हो। लगतो का घंटा या सीमा हो गलो बंद। आय, बंद हो गई सीमा? करके कौन बंद हो, जरा बताओ तो बेटा। कस्टमर केयर से बात करे पर तो ददवा, तब जाके सीमा चालू होता। एक काम कर बाबू, जरा फोनवा लगा के हमरा बाटिया कराओ ओकरा से। अच्छा ठीक है, लगा देती है। नमस्कार, एयरटेल में आपका स्वागत है, कहिए सर, आपका क्या सेवा कर सकता हूँ? आएंगे मैया, तू के कर बाल बच्चा आएंगे? जरा माघी में बोला ही ना गे, इतना लवर लवर बोला है गे। जी सर, मेरी आवाज़ सुन पा रहे हैं क्या? मैं आपका सहायता कर सकता हूँ सर? आगे सहायता सहायता के नानी, जब सहायता के बात करे छने तो दू बोझा बोझा भी गेल है बिगड़े भी। क्या है ना सर कि यहाँ पर वो सब सहायता नहीं किया जा सकता है, सिर्फ एयरटेल के बारे में ही आप पूछ सकते हैं, यही आपका सहायता किया जा सकता है। आएंगे तो रहते ठीक है, छोड़ो, तू हमार सिम बंद करे वाला के हो वहींगे जे सीमा बंद कर ले 2 दिन से गे? सर, आप जो भी बोल रहे हैं, सारा कॉल रिकॉर्डिंग हो रहा है, इसलिए सर, आपसे क्षमा चाहते हैं कि ऐसा सहायता हम नहीं कर सकते हैं। ने तो रहते ठीक है, हम का कही आओ, कॉल रिकॉर्डिंग करके का कर ले गए हैं? तू सुन, हमरा उ सबसे फर्क नहीं पड़ा हो, जितना जल्दी हो सको कि हमर सीमा चालू कर। बात करला बाहर हमर कितना काम नुकसान है गई, तोरा समझ में आवत हो? बैठल बैठल पेमेंट लेते हैं खाली ए। ठीक है सर, आपका मजबूरी मैं समझ सकती हूँ, आप लाइन पे बने रहें, मैं चेक कर रहा हूँ। अरे तोरा टेढ़ी के कहा की लाइन पर बने रहे, कल लेके चल जेबे का ऊपरे के लाइन मरवा देबे के। क्या आप मेरी आवाज़ सुन पा रहे हैं सर? हाँ, सुनाई थी मैया, बोल बोल, तू बोल। क्या आप बता सकते हैं कि ये किसके नाम से सिम है? अरे, हमरे नामा से सीमा है। हाँ, तो सर, अपना नाम तो बताइए। ए, तू हमरा जोरे चटुर बोल ही मत कर, तू हमार नाम नहीं जाने छै, इससे खाली बताओ तू। सर, आप बात के क्यों नहीं समझ रहे हैं? आपका सिम की वेरिफिकेशन के लिए आपका नाम बताना बहुत ज़रूरी है सर, बात को समझने की कोशिश कीजिए। हे मैया, ज्यादा मत हमरा चराउ, तू उल्लू मत बनाओ। तू हमार नाम नहीं जाने छही? पूरा इलाका हमार नाम जाने छे, तू ही नहीं जाने छही गे। तोर घर कहाँ, हम तोर घरे पहुँचे छियौ। ए ददवा, नमा बताए पड़ता तब जाके सीमा चालू होता। अरे झटैया, चुप रह सर। तू मनो हमार नाम जाने जाने रे? दादा, नमा तोर हम नहीं जाने थिया, ऊ ना नहीं जाने था, नमा बता ही पड़ता। सर, मेरी आवाज़ आप सुन रहे हैं तो नाम बताना ही पड़ेगा सर। ए नाम नाम दे रहते थे तू गे, तो हमार नाम हो टप्पे ठार। सर, जैसे कि मैं हम चेक कर पा रही हूँ कि आपका नंबर बंद होने का कारण है कि समय से रिचार्ज नहीं हो पा रहा है सर, इसीलिए आपको सिम बंद कर दिया गया है। सर, अगर आप अपना नंबर चालू करवाना चाहते हैं तो तुरंत रिचार्ज करवाना पड़ेगा 399 का। ऐ मैया, तो ऐसा काम कर ने तू कि 150 रुपया है हमारा पास और 150 रुपया अपना पास से लगा के रिचार्ज कर दे मैया। सर, ऐसा व्यवस्था नहीं किया जा रहा है मेरे कंपनी की ओर से, समझ रहे हैं सर? अगर आपको रिचार्ज करवाना है, सिम चालू करवाना है, तो आपको 399 रुपया का रिचार्ज करना पड़ेगा। आएंगे मैया, अब तो 300 रुपया अभी ना है तत्काल में गे, तो हमार सीमा बंद रहत गे। आय दादा, कहले तू बहस करे थी, बिना रिचार्ज करे ले कोई उपाय ना हा। तू चुपचाप रह, दे मोबाइल फोन कर देती। प्रणाम कर थी बाबूजी। जिया बेटा, खुश रहा। और समाचार कहा, घर के सब ठीक हथु ना? हाँ, ठीक हवा बाबूजी, घरे के सब समाचार ठीक हवा। धान पीन भी सब काट गेलो है, बोझा एने ओने जरा रखाइल हवा, ओकरे में थोड़ा सा दिक्कत है तो भैया ओकरे में फंसल हथु। अच्छा ठीक है, सब हो जतई। हाँ, कखनी से हमर मेहमान तैयार हलो जाइला, इंतजार देखे थे लोग कि काखनी आवा हठी, काखनी आवा हठी। का करिए बाबूजी, फंस गेली हल। फांस गेला हाल? केकरा से फांस गेला हाल बाबू? हमरा कहे के मतलब है ना बाबूजी कि बड्डी काम धाम हल, ओकरे में फंस गेली हाल। ढौरा लगा कि बुढ़ारी में सठिया गेले है एकदम, ऐसन ऐसन बात सोचे लगा ने है। ओहो, काम धंधा में फांस गेला हाल। अच्छा ठीक है, हो जतई। जा, महिमा तैयार है, लेके जा। जाने अंदर भीतर में जा न, जा मिला सबसे। प्रणाम भौजी। खुश रहा, बड़ी लेट करके आइला जी, और सब घरे ठीक है ना? लेट करके अलिए मनो का जहाज आज है कि उड़ के चल आइयो। अब ऐते अली काम धाम घरे जा रहा है, काम धाम करके एने अलिए तोरा ली आवन करे, तू तो यहाँ चाहते है। हैं जी, तो तोरा चाहे ले नहीं मिली थलो? हाँ। चबावे वाला तो यहाँ आइल है, त केकर चाबी है? अच्छा ठीक है, टेंशन मत ला, हम चले थी आज घरे और अच्छा अच्छा बना के तोरा चबाई चाबत रहिया। अच्छा ठीक है बा, देर मत करा, चला। हैं जी, आइला हाँ भाई, आई लगला, जरा नाश्ता उस्ता कर ला ने, पानी पातर पी ला ने जी। नहीं नहीं बाप, भैया वहाँ अकेले काम करे थकाई, तोरा तो विचार बुझेबे न करो, और नाश्ता और पानी हम करते रहिए यहाँ। चला चला। चला आओ का नहीं नाश्ता पानी करवाटा, चला हम तैयार ही हो, चला। ओए बप्पा ऐसे बैठे था भौजी। तो कैसे बैठे का? जाने था हा, एक कार्य बैठे से 3 गो नुकसान होतो। 3 गो नुकसान होता है? कोची कोची 3 गो नुकसान हो जते जी? देखा पहला नुकसान तो यह बा कि चक्का एक कार्य खिया जतो, और दूसरा में का होतो कि गिरे के डर हवा, तीसरा में का हवा कि गिर तो जावा लेकिन मेन फेस भी बर्बाद हो जतो। यही कारण हवा कि हम औरत के जे हवा ने से दोनों दाने पैर कर के बैठावा ही हो। नहीं बापा हम गिर जबो ठीक हवा लेकिन दोनों दाने पैर करे वाला नहीं हो। कितना तू खत्म है जी। अब देखा भलाई के जमाना ना हवा, काली शादी कितना खत्म है जी। मानो इनका चलते हम बोली थी आई कि दोनों टंगरिया करके बैठा, अब काली शादी कितने खत्म है जी। अरे बैठे ला कोई बड़ी बात ना ले, बैठी जते ली हम, लेकिन मैं तो सड़ीवा सेवा पे ली ने। Oh no. आई जी कच्ची के का उपाय ना है? तोरा पता हवा कि जब हमरा रामानुज लियोन करे आबै थी तोरा जामफल सवार पहन लेवे के काम हलो। ए जी तू चला घरे, जितना तोरा मजाक कर लो तने ए घरी करिया, चला चुपचाप। अजी मजाक नहीं करी थी जी, तोरा जान के हमरा बड़ी फिकर लगल रहा हवा, समझ गेला ने। मनो ऐसा सुंदर भौजाई कोई मिलते जी कहनो जी कोई जन्म में, आय एगो दुलरी भौजाई तू ही तो हा। अपन जान के भला चाहा हा तो दोनों दाने करके बैठ जा, समझ गेला ने। नहीं नहीं तू कुछ कर लेवा ने ताइयो हम ऐसे नहीं बैठी हो बापा। रास्ता में देखता थी तो का कहता थी बक ना हम बैठो, चला चुपचाप ऐसे ही। ए जी तोरा जैसे बैठे के मन हवा ने तैसा ही बैठा। देखे था भाई लोग भलाई के जमाना एकदमे ना रह गलो। हम इनकर सुरक्षा के चलते बोली थी कि दोनों दाने करके बैठ जा, लेकिन ये हाथी से ठान लेते कि नहीं हम बैठबे नहीं करबो, का करिए। ठीक है भैया, अगर ये वीडियो अच्छा लगलो हो तो शेयर करिहा जरूर, और हाँ चैनल के सब्सक्राइब जरूर करिहा।